साला मोटा का झाट इतना ना जाम होइल बा आ पानी लाड़ नहीं के बरसो आ खाद की ना आई साले बेटा बा ए बाबू खेती करल जाई झाट करल जाई साले तू नहीं ना बाप रे होई देखो होई कितना मोटा बा आई बाप रे तेरे तो खोरते नहीं के आई बाप साले लो हुंडा खेत दे देले बालू अब बेटा साले बड़ा हुंडा है बाबू हुंडा खेत ले हुंडा गाड़ ली आओ बरखा झाटने के बरसात अपना बाप किया से दे हुंडा वाला साला आवा कहता कि हमारा 1 कुंटल 10 किलो चाहिए आ नारेंद्र का गाड़ ली लो साले लो बाबू है बाबू बाबू है बाबू ए बाबू बाबू पानी बार नहीं खे चल गया खेत में झाट नीचे पानी न लाड़ खो तरह साले तू नहीं ना पानी न बरखी कहीं घास जामल बड़ा साथ उन्ना न चाहिए साले जगह धान बैठे रहता और दिन भर गुल छेड़ा मारे तारा आ तक पानी नहीं खे तो झाट हम झाटे नोचा पानी घास नोचो चाहे हमार झाट नोचो ऐसे हमारा काम मतलब बा हुंडा लोग के गान मरा के दी हो यू लोकल ही लोकल ही के लोकल ही अरे ऊ के नहीं समझत बाबू ना रे हमर सरीनिया बाबू सरीनिया जाओ साले तारा दोसर काम नहीं के जा बोका लेखा पिछिया भी है फुलवारी में मोजे छोड़ा मोजर जा तू झाट उखाड़ो हम चलो बाबू अच्छा साले आज हमारा के दीदी तेरा अब यहाँ तारा के दीदी आई तो तहार जोड़ साथी साले जा मौज करो रात दिया मुझा के पिया क्या क्या किया रात दिया मुझा के पिया क्या क्या किया बहे जब पुरवाई कब गाई कब बकरी चराई बहे जब पुरवैया हो मन बिगड़े सैया हो काहो जान हैलो फूल आ कल हमर दिल कबूल न तो पड़ जाई धूल हट पड़ना के बेटा हम उमे के ना है हट झुलवा झूले हाय दादा ई तो दिले तुर दल चकना चूर हो अच्छा ये जान हम तो जाता नहीं कुछ हमरा बारे में सोची हो हमरा दिल के बड़ा तकलीफ बा भागना पड़ने के बेटा ऐसा लत मारे हम रीड़े तूर दे ई तो बिया सावर बड़ी बा एकरा में पामो दादा हो पूरा गाछी पूरा फुलवारी खोज लेनी का जाने कहाँ गइल बिया थाहे नहीं खेला अब बाबू कहलन कि गाछिए में गइल बिया मोजर छोड़ावे कहीं लौकत नहीं थे चारों ओर देख लेनी कहीं फुलवारी में नहीं थे लौकत चलो तनकाउरी आगे बढ़ के देख ली देखो हो ये तो झुलुआ झूलतिया आ पूरा फुलवारी सरे नचा के बीग देले बिया हमरा के ए फूलमती हाँ जी कहाँ रहनी है रहुआ
हम कहा रनियो तारा के वही बेरा से फुलुआरी खोजा तनिया तू यहाँ के मजा मारो तारू झुलुआ पो बग जे रउआ बड़ी खेल बतिया ए फूलमती फूल गइलू का हो मान जा ए हमर फूलमती मत रूस हमरा से बग जे जीरा बड़ा मुंह बसाता हटियो दादा हो एकर कुल खूंट मार खाए मिल मेहरारू मिलल मार खाए एगो बाछी देलस उहो मिलल मार खाए आ ई लाते हाथे चलावतिया अच्छा जाए दो चलो घरे हां आई देखा ना साला कीड़ा मकोड़ा हाँ, मिल बटे इतनी है चाट चाट गई भाई देखा ना गाल फाड़ दे के मारो मारो खात मारो होने मारो देखो सारा बर्बाद कर देले बा हम मर दे देखो करो एको ना रही देखो तो सब खेत खा गइल हन तो एको तो ना रही तो सब लोग मर जाई तो सब मारो सब लोग गाड़ फाड़ दे गाल फाड़ दे सारा फन गई साला सब खेत बर्बाद करे तरफ से राहुल ने देख हागना जाता बुझा तो फेल लागत तो हगले बा का दुनी पॉइंटुआ में लागत अटे चाल करे का परिका चाल करत चाल ओ पाठक जी हाँ। हम ना ना हम ना में बरा रुकी आ गई निशान ठीक बा तुनिए का आवासन ए पाठक जी छाती दाब के कहा जाता नहीं संतावना का सारी नाइल भी है वैसन लाते मरले भी कोरिया जो तूर देले भी कौन हो वो अरे वो कोरिया का नहीं का संतावना ओकरे सारी नाइल भी है फुलवरिया में झुलुआ झुलत है वैसन लाते मरले भी कोरिया जो तूर देले भी एक से दबले बानी ए सुने में तो बड़ा सुंदर कजुन भी है जर्दा आमनी और भी तो चलो तेरा छाती के बदला ले लिया चलो चलो चले आइल बाड़ू हमरा घर है आ घूम तारू बगीचे हमरा प्रतिष्ठा के तनको ख्याल नहीं है हमारा गांव में कितना छूछा गहुवन घूमे लसन कोनो कुछो क दी तो हमर प्रतिष्ठा में दाग लाग जाई तारा तनको नहीं है बुझात का कहीं हम चलो हाँ जी रउआ सही कहतानी एकरा बाद से ना जाम गाछी में ठीक बा चलो साले तारा आँख में रतौनी भइल बा तारा नइखे लौकत अरे बाप रे बाप ई लड़की ही हो हम जानिए कि पाठक हूँ वो पियरे पहले बा नहीं यो पियरे पहले बारी अच्छा साले हिंगे लड़ो ब कोनो हिंगे या कस दी ब मियाज फ्रेश हो जाई ना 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 छुएम बड़ा बिजोर लागल बा हम जाता नहीं जो तेल लगवा के सूत चलो चलो हाय बाप रे ई तो हमरा सारिन के चोरा के पकड़े छोड़ दो साले ना तो पानी के छेदा में लबेदा डाल देम सरौ नदी जल्दी निकल कल ना तो दिया याद है तो फूल फाड़ के